जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं हा छत्तीसगढ़ के फेमस बड़ सुग्घर प्याज भाजी चना दाल के साग लेके आ हूँ, जो खाए मा बहुत ही स्वादिष्ट लगथे। बहुत ही आसान हे संगवारी हो प्याज भाजी चना दाल के साग ला बनाना। प्याज भाजी चना दाल के साग ला कोन तरीका से बना हों, ये देखे के लिए वीडियो मा बने रहो। उम्मीद हे वीडियो आप मन ला पसंद आही। संगवारी हो, ए हरे प्याज भाजी या हरा प्याज, जेन भी नाम से आप मन ह जानथो, जो दिखे म कुछ ऐसे दिखथे। प्याज भाजी के जड़ वाले भाग ला काट के अलग कर ले हों और जड़ वाले भाग ला अलग कर ले के बाद भाजी ला बढ़िया से धो के काट ले हों। प्याज भाजी चना के दाल ला उबाले के लिए एकरा मेहा कढ़ाई में 1.5 गिलास पानी रख लिए हों। जैसे ही पानी ह गरम होइसे, एमे डाल दूँ धोए हुए आधा कटोरी चना के दाल। दाल ला मेहा केवल धो के रखे संगवारी हो, रात में भिगो के नहीं रखे हों। एला मेहा तुरंत ही पका के बनाहूँ, जल्दी से पक जाही एहा, केवल 5 मिनट के समय लगही। तो एकरा हमर चना के दाल ह पक गे हवे। अब एमे डाल देबो कटे हुए प्याज भाजी और दोनों ला बढ़िया से मिक्स कर लेबो। अगर आप मन ला लगत होही कि पानी में भाजी ला उबाले से भाजी के स्वाद ह चले जाही, तो बिल्कुल भी नहीं जाए। हमन ला भाजी में सिर्फ अतना पानी लेना है कि भाजी ह पक सके और पानी ह सूख सके। एकर आप मन ह देख सकथो, 1.5 गिलास पानी में थोड़ा सा पानी ही बचे हे, बाकी पूरा पानी ह सूख गे हे। जैसे ही प्याज भाजी आधा पकिसे, एमे डाल देबो टमाटर। टमाटर डाले के बाद स्वाद अनुसार नमक डाल लेबो। टमाटर नमक डाले के बाद देख सकथो संगवारी हो आप मन ह, भाजी म थोड़ा सा पानी छूटे लगिसे, तो एकरा हमन ह टमाटर के पकत ले अउ पका लेबो। भाजी ला बघारे बर एकरा मेहा ले ले हों 8-10 लहसुन के कली और चार सूखा मिर्ची। जैसे ही टमाटर ह पकिसे, एमे डाल देबो आधा चम्मच हल्दी। हल्दी ऑप्शनल हे, डाल भी सकथन और नहीं भी। प्याज भाजी चना के दाल ह पक गे हे। अब आथे बघारे के पारी। तो बघारे के लिए मेहा लहसुन और सूखा मिर्ची ले ले हों। तो सबसे पहली चना दाल और प्याज के भाजी अलग से कटोरा म निकाल लेथन और रख देबो कढ़ाई ला गरम करे के लिए। जैसे ही कढ़ाई ह गरम होइसे, एमे डाल देबो जरूरत के हिसाब से तेल। तेल ह गरम होए के बाद एमे छोटे-छोटे लहसुन के टुकड़ा जो काट के रखेन, ओला डाल देबो और लाल के होत ले भूंज लेबो। जैसे ही लहसुन ह लाल होइसे, एमे डाल देबो सूखा मिर्ची। जैसे ही मिर्ची और लहसुन ह लाल होइसे, एमे डाल देबो प्याज भाजी और बघार देबो। याद रहे, बघारे के समय ढकना ला ढांक देबो, ताकि ओकर खुशबू ह भाजी म समा जाए। भाजी ला बघारबे जो ओकर से लहसुन मिर्चा के जो खुशबू आथे, वो खुशबू मोला बहुत ज़्यादा पसंद हे। आप मन ला खुशबू पसंद हे कि नहीं, कमेंट में जरूर बताहू। तो देखो संगवारी हो, कतना आसान हे प्याज भाजी चना के दाल ला बनाए के। तो एक बार ई तरीका से, मोर तरीका से चना दाल और प्याज भाजी ला बना के देखो, उम्मीद हे आप मन ला जरूर पसंद करही। तो जल्दी से बनाओ, खाओ और अपन अनुभव ला मोर साथ शेयर करो। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद